बार बैठ्या मन में विचार कर्यो, रेल में बैठगा, नागौर ऊं रेल रवाना हुई, बीकानेर जावे और मार्ग में एक दो टेशन निकल्या, तीनूं भाई मन में विचार करे रे, रेल में तो बैठगा ने कीं न कीं चोखो काम करां। एक जणो कियो पिंचर कर दो, कियो लोढ़ा रा टायर पिंचर वे कोनी। दूजोड़ो कियो स्टेपनी खोल दो, बोले 600 टायर लागोड़ा, कियां कियां खोलां। तीजोड़ो कियो कांई मत करो, जंजीर खांच लो। देखो चोखो आदमी चोखी विचारे। पहली बार रेल में बैठा, बाने ध्यान कोनी जंजीर कठे वे। एक जणो कियो जंजीर वे सीट के हेठे, वे सीट के नीचे बाका पाड़्या जिते वे लुगायां पतायां आपरा सूटकेस कने ले लिया, कियो है तो कोई मोटा चोर। दूजोड़ो कियो जंजीर सीट के नीचे कोनी वे, जंजीर वे भींत माथे। भींत माथे बाका पाड़्या, भींत कने कोई जंजीर कने थैलो लटक्यो जो बाने जंजीर दिखी कोनी। अब तीजोड़ो भाई बोल्यो, कियो जंजीर वे छत माथे। अब छत कानी ऊंचा नी बाको फाड़े तो ऊपरे स्लीपर सीट है, स्लीपर में कोई पंजाब दिखला आंटी जी हूता, अर बांकी चोटी भी ताड़ियां में नीचे लटके। कियो रे यां ई बावळा वियोड़ा फिरो डब्बा में, गेला वियोड़ा मेळा में। आ कांई आ? आ जंजीर तो अठे है। अब आ क्लिनिक प्लस शैम्पू लगायोड़ी चोटी लटके, बाई जी ने ठा पड़गी पक्का चोर है, मंगलसूत्र तोड़ी। बाई जी हुतोड़ा आपरो सैंडल हाथ में ले लियो, हड देती रहे। एक जणो कियो, मैं जाऊं जंजीर खांचने, थे दोनूं रहो गेट माथे, ज्यूं ही जंजीर खांचन मैं करूंला ओके और थाने कूद जाणो बारे। बाकी पुलिस वाळा कूटे भूंडा करड़ा। वो ज्यूं जाए जंजीर के हाथ लगावे, अबे लुगायां माथा रे बाळां रे हाथ लगावण दे ना। ज्यूं ही जंजीर के हाथ लगावण लागो, नेड़ो गियो, और हाथ लगाऊं लगाऊं करे जिते बाई जी घाल कनपटा माथे सैंडल की। अर के बो करियो, ओ, वे दोनूं गेट माथे खड़ा। कियो, कांई बात है, खांच ली के? बोले, खांची कोनी, जंजीर में करंट आवे। दूजोड़ो कियो, आगो वे, म्हारे प्लास्टिक रा बूट पेर्योड़ा, मने जावण दे। दूजोड़ो जार ज्यूं ही हाथ लगावे बाळां के, बाई जी घाल एक स्पीड और कान माथे। बो करियो, ओ, कियो कांई यो, खांच ली के? बोले, नाई, जंजीर में बॉडी अर्थ गियोड़ा झटको आवे, झटको कनपटी बठीड़ बोले से। तीजोड़ो कियो, आगा वो, म्हारे प्रसादी सैंडल पेर्योड़ा, मने जावण दो, म्हारे झटका कोनी आवे। अब वो तीजोड़ो गियो जंजीर के चोटी के दिया दो तीन आंटा। अर ज्यूं ही जोर ऊं झटको दियो और बाई जी ने गळी में बोलियो धमीड़। बे करियो, कांई, खांच ली के? बोले, हां, म्हारे करंट आयो ही कोनी। बे दोनूं आर पाछो देखे, बाई जी गळी में पड़ी। वो भाई, दोनूं भाई केवे, करंट केरो आवे, ट्रांसफर खुद ही हेठो पड़ गो। तो जीरो भगवान को ट्रांसफर छूट गयो ना, बांका तो अलग ही माता है। और जीरो भगवान सूं रिश्तो जुड़ गो, सज्जनों, बांरे कदी जिंदगी में अंधारो वे ही कोनी, बांके चांदनो ही चांदनो वे। इसलिए आज आपां रो रिश्तो शनि भगवान सूं जुड़्यो है। एक ऐसा भगवान जिन्हें याद करता ही हर संकट दूर कर देवे, और जिन्हें याद करता ही बालाजी कृपा कर देवे, जिन्हें याद करता ही माँ जगदम्बा कृपा कर देवे, और जिन्हें याद करता ही महादेव जी और भेरू जी महाराज कृपा कर देवे। तो आओ सब जणा मिल एक भेरू जी महाराज रे चरणां में, क्योंकि माता रा अगवाणी भेरू जी महाराज है, वो पूरो संपूर्ण परिवार है। तो एक रचना भेरू जी रे चरणां में, माता बहनों, भजन में सबने हाजिरी लगाणी। हाँ, सबने हाजिरी लगाणी भेरू जी महाराज रे, क्योंकि आपां हगळा ही बाखळा चाढ्योड़ा। एड़ो कोई घर में भाई कोनी, बाई कोनी जो भेरू जी रे बाखळा कोनी चाढ्या। ए चाढ्या जणी तो गुदड़ा हुकोड़ा राम जी री कृपा। बाकी तो साहब राली कने कोनी लाईजे। हाँ तो कांई कोनी, चाय थे पियो ना, मिनखां ने पाओ चाय, मिनखां ने पाओ। हाँ, मिनखां ने पाओ। म्हारे तो, म्हारे कद लिख्योड़ी चाय। हाँ। मैं ही आगे कोई जागण में गया, मैं कियो चाय लाओ। घरधणी बोलियो, पहली चाय मिनख पीवी। मैं कियो जण म्हारे तगारा में पाणी लियाओ। के कोई खेली वे तो खेली भराय दो, नाक पकड़ छिमकियां मारला मैं। मैं कियो बस मैं मिनख कोनी दिख्या? बोले, नहीं, थे तो कलाकार हो, म्हारे मिनख दूजा। तो चा पहली मिनखां ने पाओ, म्हारे तो लिखी वे तो मैं देख ले कोपड़ा उड़तोड़ा, गिणती कर ले, 1, 2, 17, 21, 29। अभी आधी रात निकळ गई और अबे घरे जार कांई कर लिया। 2 बजे तोड़ी कोई भैंसा कोनी जकी दूध देवे। हाँ, शनि भगवान रो जागण भी आधेटा में छोड़न घरे निकळा। यार, लाखों रुपया आपां बाबा रे दरबार में भेंट चढ़ाया, बढ़ चढ़ के आप दान दियो। यार, दो चार भजन और नहीं सुण सकां तो जणे कता आलसी आपां। खाली रिपियां ऊं भक्ति जागृत कोनी वे, रिपियां ऊं जागृत वे तो घणा रिपिया वाळा बैठा धरती माथे। पैसा ऊं मूर्ति मिल सके, भगवान कोनी आवे। पैसा ऊं बिछावणो मिल सके, नींद कोनी आवे। पैसा ऊं भोजन मिल सके, भूख नहीं आवे। पैसा ऊं मकान मिल सके, सुख नहीं आवे। पैसा ऊं मिनख मिल सके, इज्जत नहीं आवे। पैसा ऊं कपड़ो मिल सके, चरित्र नहीं मिले। और पैसा ऊं काच मिल सके, लेकिन मुंडो नहीं मिले। काच घणो ही चोखो है, लेकिन मूंडो भवियोड़ो है तो वो काच काम रो कोनी। और पैसों चश्मो मिल सके, लेकिन आंख्यां कोनी मिले। आंख्यां रा डोळा तो खुद रा भवियोड़ा, फूलो पड़ियोड़ो, अर के चश्मो खराब है। चश्मो खराब कोनी, थारा डोळ खराब है। तो हर काम रिप्या हूं कोनी वे, पैसा सब कने है, लगाणा भी सब जाणां, लगावां भी हां, लेकिन भगवान रा भजन छोड़ बीच में जावां। एक बार म्हारो निवेदन है, जठे खड़ा वठे बैठ जाओ। शनि भगवान आपरा इष्ट मानता हो तो जहां खड़े वहीं बैठ जाए। बड़ा बड़ा अच्छा कलाकार नागौर री धरती हूं आपरे बीच में चुनिंदा कलाकार आयोड़ा, मधुर भजन गा रिया, सुणा रिया, आपने रिझा रिया, लाखां रो आप दान दियो। तो मेरी माता बहनों निवेदन है, टाबरां की छुट्टियां पड़ियोड़ी है, तो स्कूल आने सुबह भेजणा कोनी। हां, म्हाने ध्यान है टाबर होवे, एरा टाबर कोई बैंक में जमा थोड़ी है। हां, यही तो भगवान के भरोसे छोड़ आया। तो आप निवेदन है, टाबरां ने गोदी में सुलार भगवान रा भजन छोड़ कठे मत जाओ। आपां बीच में उठां, जे बेमाता उठ जाती तो, बेमाता आपां ने घड़ियार बा बीच में उठ जाती तो आपणो कांई हाल वेतो। नाक जातो गुद्दी में, कांदड़ा वे जाता मोरां में, गोडो वे जातो खूणी में, खूणी वे जाती मोरां में। लेकिन बेमाता बहुत नगचक विकार आपां रो शरीर बणायो। कितो बड़ो कलाकार है वो, भजन गाणे वाळो कलाकार नी वे। कलाकार तो वो धणी है जो आपां ने सबां ने बणार भेज्या है। कितनी फूटरी मूर्ति बणाई, भजनां में गाईजे ओ शरीर, थने अजब बणायो भगवान खिलौणो माटी को। कणी भी भगवान ने हाथ जोड़न धन्यवाद देवो, कणी दिन उगता ही लोटो चढ़ावो, झळकोर बीने केवो, प्रभु कितो बढ़िया रूप बणायो म्हारो, के लोग म्हारे लिलाड़ माथे तिलक काढ़े। रूप तो भैंस को ही है, कदी कूंकू रो तिलक काढ़ियो वे तो। नी दुवाड़े जण झाड़ो घणो ही दिरावां फोन माथे, बाबूजी म्हारी झोटी कोनी दुवाड़े। बाबूजी जाइल में बैठोड़ा फूंका देवे फोन माथे, लाउड स्पीकर करियोड़ो। अर बा दिराणी फोन लगावे भैंस का कांदड़ा कने, पोपोजी जाइल में फूंका देवे, फूंका देवे। अर अनु भैंस पूंछड़ो हलावे, के बाबूजी भैंस हाले। भैंस कोनी हाले, फूंकूं बा चिमकी। हां। अर नी दुवाड़े जण भैंस के गळा में लखतरो लटकावां के म्हारी भैंस के टोकार लागी। हां, अब भैंस स्पीकर हूं गोरी, क्यों टोकार लागे? स्पीकर हूं गोरी है भैंस, के भैंस के टोकार लागी। आज भगवान शनि जी कृपा है, कोई निजर है न कोई टोकार है, कोई काळ है न कोई यम है, और शनि बाबो सबां ने टाळ करे। तो निवेदन है, एक रात वास्ते नींद ने छोड़ दो। जागण में नींद छोड़ी बांरा नाम अमर है। आपण जेड़ो ही राजा भरतरी जी महाराज हो, नींद ने छोड़न कांकड़ में चला गया भजन करने वास्ते, जण बांरो नाम चले। आपण जेड़ा ही तेजाजी हा, नींद छोड़ गौ माता री सेवा में निकळ गया, जण आज बांरो नाम अमर है। आपण जेड़ा ही पाबूजी राठौड़ हा, नींद छोड़, चंवरी में फेरा छोड़ गौ माता री सेवा में निकळ गया। ओ जाइल गांव, अठूं गायां बचाई। ई जाइल मूं पाबूजी राठौड़ गायां बचार लेगा। बे सूरवीर हा सा, 30-30 साल की बांरी उम्र ही, 30 साल का आपां ही हां। बांने दुनिया जाणे, बांरी चौराहे माथे दुनिया मूर्ति लगावे। आपां 32-35 बरस वेगा, तानसेन उधार कोनी देगा हमें। क्योंकि आपां तेजाजी पाबूजी जेड़ा कर्म कोनी करिया। नरेगा में मांडण वास्ते आपां लेण में ऊभो रहणो पड़े। अर बांरी चौराहे माथे लागे मूर्ति, तेजाजी अपणे गांव में बैठा है। पाबूजी अपणे कई गांव में बैठा है। नांव पाबूजी है, नांव मीरा वे तो कांई वे, मीरा बाई जेड़ा कर्म करना पड़े। बा मीरा विष का प्याला पीगी। आज आळी मीरा ने दगा भिंडियां रे खेत में भळाको देवण भेजो, आगे दवाई छांटोड़ी वे तो गेणा अर मीरा बाई पड़ जाए कांकड़ में। बा कर्मा बाई भगवान ने खीचड़ो जिमायो, नागौर जिलो है, यो जिलो नागौर है। अठे मीरा बाई विया मेड़ता में, फूला बाई विया मांझवास में, कर्मा बाई विया कालवा में, राणा बाई विया हरनावा में, तेजाजी महाराज विया खरनाल में, टांकला में विया किशनदास जी, विया के नी विया? अमरपुरा में लक्ष्मीदास जी, रेण में दरियाव जी, बुटाटी में चतुरदास जी, अकेली पो माथे गंगादास जी, सुखरामदास जी, पोकरदास जी, लांबा जाटान में सेवादास जी, टालनपुर में सुख सारण जी, गोटण में रामदास जी, श्यामदास जी, गरीब बंधु दास जी, टालनपुर में सुख सारण जी, लांबा जाटान में गिरधरदास जी, सेवादास जी, उमादास जी महाराज। अर नोखा चंदावता में दादा श्री गुलाबदास जी महाराज, वो नागौर जिलो है। ये सब संत विया जका नागौर में विया, जण आज आंरा इतिहास गाईजे। मेरो जन्म पाली जिला में वियो, लेकिन मैं भी नागौर का संतां रा इतिहास गावां। क्यों गावां के भला काम करगा। नींद जागण छोड़ छोड़ जावे जकां रा गीत कोई कोनी गावे। ई वास्ते आपने निवेदन है, बाई जी जका खड़ा हो, ओ माताराम बैठ जाओ, कठे नी जाणो। इयां तणिया ऊंची कर कर जाओ ना, पछे भगवान देवना टाइम वो बीच निकळ जाए, बोले, थे तो जागण बीच में छोड़ आया। कोई बात नहीं, मैं तो कहूं, जका बीच में जागण छोड़ जावे, बीने हगळा गांव का माछर खावे। बजाओ ताळी एक बार। हां, और तो कांई करां, म्हारे कने दवाई है जकी देवां। ओई प्रसाद है म्हारे कने तो। माछर ही खाए पछे। रोज रा तो डाचो भरे कोनी। हां, हां, भाई नल जी गाओ। आपणो काम गाणे को है, भक्ति रो, भक्तां रो भाव है जैसा सुणा पा। बहुत धन्यवाद। तो भी 2 बजे तक। हाँ। शिव समान दाता नहीं, और विपत विदारण हार। अजी लजिया मोरी राखीजो शिव नंदी के असवार, शिव नंदी के। जटाटवी गलज्जल प्रवाह विस्थले गलेऽवलम्ब्य लम्बिता भुजंग तुंग मालिका। टमक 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 निनाद चकार चंकार चंड तांडव तनोतन शिव शिवम। जटाटवी गलज्जल प्रवाह विस्थले गलेऽवलम्ब्य लम्बिता भुजंग तुंड मालिका। टमक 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 निनाद डमरुकार चकार चंड तांडव तनो नव शिव शिवम। कौन है वो, कौन है वो, कहाँ से वो आया? चारों दिशाओं में है तेज सा वो छाया। कौन है वो, कौन है वो, कहाँ से वो आया? चारों दिशाओं में है तेज सा वो छाया। उसकी भुजाएं बदले कथाएं, उसकी भुजाएं बदले कथाएं। भागीरथ तेरी तरफ शिव जी चले, देख जरा ये विचित्र माया, ये विचित्र माया। बोल शिव शंकर भोलेनाथ की। बैठ जाइए। देखिए, कोई खड़े होने की आवश्यकता है नहीं, मंच बहुत ऊंचा है, आप सबको आराम से दिख जाएगा। प्लीज आप सभी लोग बैठ जाइए, आपसे हाथ जोड़ के निवेदन है। धन्यवाद। जटाकटाह संभ्रम भ्रमण लिंप निर्झरी, विलोल वीचिवल्लरी विराजमान मूर्धनि। धधक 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 ज्वल ललाट पट पावके, किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणं मम। जटाकटाह संभ्रम भ्रमण लिंप निर्झरी, विलोल वीचिवल्लरी विराजमान मूर्धनि। धधक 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 ज्वल ललाट पट पावके, किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणं मम। कौन है वो, कौन है वो, कहाँ से वो आया? चारों दिशाओं में है तेज सा वो छाया। कौन है वो, कौन है वो, कहाँ से वो आया? चारों दिशाओं में है तेज सा वो छाया। उसकी भुजाएं बदले कथाएं, उसकी भुजाएं बदले कथाएं। भागीरथ तेरी तरफ शिव जी चले, देख जरा ये विचित्र माया। कौन है वो, कौन है वो, कहाँ से वो आया? उसकी भुजाएं बदले कथाएं, उसकी भुजाएं बदले कथाएं। भागीरथ तेरी तरफ शिव जी चले, देख जरा ये विचित्र माया, ये विचित्र माया। सबदा रखवाला वो शिव जी, डमरू वाला जी, डमरू वाला। ऊपर कैलाश रहता भोलेनाथ जी। भोले भोले। नमः शिवाय शंभो। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय। धर्मियां नूं तारदा शिव जी, पापियां नूं मारदा जी, पापियां नूं मारदा। बड़ा ही दयाल मेरा भोलेनाथ जी। भोले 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 भोले। एक बार जोरदार तालियां हो जाए। हो। सर पर तेरे बहती गंगा, काम मेरा हो जाता चंगा, नाम तेरा जब लेता, ता, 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 ओ। सर पे तेरे बहती गंगा, काम मेरा हो जाता चंगा, नाम तेरा जब लेता, ता, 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 ओ। महादेवा, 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 तेरा डमरू डम डम, डम डम बजता जाए रे। ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय शंभो। ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय। नंदी को जगह दे दो भैया, नंदी को आने दो आगे।